ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ, ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਦ ਪੰਜਾਬ ਟੀਵੀ ਤੇ ਮੈਂ ਆ ਜੱਜ ਸਿੰਘ ਚਾਹਲ। ਪੰਜਾਬ ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਨੇ ਇਹ ਐਲਾਨ ਕੀਤਾ ਸੀ ਕਿ ਇੱਕ SIT ਬਣਾ ਕੇ ਬੇਅਦਬੀ ਕਾਂਡ ਦੀ ਪੂਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਜਾਂਚ ਕਰਵਾ ਕੇ ਉਸ ਦੇ ਦੋਸ਼ੀਆਂ ਤੇ ਕਾਰਵਾਈ ਕੀਤੀ ਜਾਏਗੀ। ਅਤੇ ਹੁਣ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਦੇ ਵੱਲੋਂ ਉਹ SIT ਬਣਾ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ, ਜਿਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਪੰਜਾਬ ਦੀ ਸਿਆਸਤ ਇੱਕ ਵਾਰ ਗਰਮਾ ਚੁੱਕੀ ਹੈ। ਅਤੇ ਕਾਂਗਰਸ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ SIT ਦੀ ਜਾਂਚ ਤੋਂ ਬਾਅਦ ਦੋਸ਼ੀਆਂ ਦੇ ਗਿਰੇਬਾਨ ਨੂੰ ਹੱਥ ਜ਼ਰੂਰ ਪਏਗਾ। ਅੱਜ ਜੋ SIT ਦਾ ਗਠਨ ਹੋਇਆ ਹੈ, वो देश भर से काबिल अफसरों को इकट्ठा किया गया है, देश भर के बढ़िया अफसरों को लिया गया है। और मैं समझता हूँ कि सिट में जिन लोगों को लगाया गया है, ये टैम्बोन इंक्वायरी होगी और दोषियों को सजाएं मिलेगी और बड़ी जल्दी पता चल जाएगा कि इसके दोषी कौन है। ਦੋਸ਼ੀਆਂ ਤੱਕ ਪੁਲਿਸ ਦਾ ਗਿਰੇਬਾਨ ਪੇ ਹੱਥ ਪੜੇਗਾ। ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇਹ ਮੰਗ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਸੀ ਕਿ SIT ਬਣਾਉਣ ਦੀ ਜਗ੍ਹਾ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਦੇ ਸਿਟਿੰਗ ਜੱਜ ਤੋਂ ਬੇਅਦਬੀ ਕਾਂਡ ਦੀ ਜਾਂਚ ਕਰਵਾਈ ਜਾਵੇ। ਜਦੋਂ ਇਸ ਮੰਗ ਬਾਰੇ ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਬੁਲਾਰੇ ਤੋਂ ਪੁੱਛਿਆ ਗਿਆ ਤਾਂ ਰਾਜਕੁਮਾਰ ਵੇਰਕਾ ਨੇ ਉਸ ਦਾ ਕੀ ਜਵਾਬ ਦਿੱਤਾ, ਤੁਸੀਂ ਵੀ ਸੁਣ ਲਓ। ਉਹ ਚਾਹੀਏ ਥਾ ਉਹਨੇ ਕਿ ਹਰਸਿਮਰਨ ਕੌਰ ਬਾਦਲ ਕੋ ਲੇਤੇ, ਉਨਕੋ ਗੁਲਦਸਤਾ ਦੇਤੇ, ਸਾਥ ਮੇਂ ਮੋਦੀ ਸਾਹਿਬ ਕੇ ਪਾਸ ਜਾਤੇ ਔਰ ਜਾ ਕੇ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਕੇ ਜੱਜ ਕੋ ਲਗਾ ਲੇਤੇ। ਉਹ 10 ਸਾਲ ਕਿਆ ਕਰ ਰਹੇ ਥੇ, वो क्या तमाशा देख रहे थे। अब हमें एडवाइस कर रहे हो, जब आपके गिरेबान पे हाथ पड़ने वाला है और आपने कमीशन को तो सहयोग नहीं दिया। अरे आपने खुद अपना ही कमीशन, जो जोरा सिंह कमीशन बनाया था, वो बेचारा रिपोर्ट लेकर घूमता रहा, उसकी रिपोर्ट लेने के लिए तैयार नहीं थे आप। और आप कितने गंभीर हो ये पता आपकी गंभीरता का लगता है कि गुरु ग्रंथ साहब के दोषियों को आप पकड़ना चाह रहे थे कि नहीं, क्योंकि गुरु ग्रंथ साहब के कातिल कोई और नहीं, ये बादल साहब की बुक्कल के नीचे बैठे हुए लोग थे, वो इसलिए उनको बचाना चाहते थे। दूजे पासे विरोधी पार्टियां इस SIT तो खुश दिखाई नहीं दे रही। आम आदमी पार्टी वालों विरोधी धिर दे नेता हरपाल सिंह चीमा का कहना है कि FIR तो किसी ते रजिस्टर्ड हुई नहीं, फिर जांच का की फायदा है। देखो, असी पहला मांग की सी टाइम बाउंड होना चाहिदा, टाइम बाउंड इन्वेस्टिगेशन होनी चाहिदी है, टाइम बाउंड ट्रायल होना चाहिए, पर लेकिन हाले तक FIR नहीं हुई। SIT का दी SIT बन गई कागजा चा, पर लेकिन हजे तक मैंने लगे कि भी FIR नहीं हुई है। SIT बड़ी लेट बनाई है, अजे तो कोई FIR नहीं हुई है जो दोषी ने। सानू चाहिए भी SIT बनने तो बाद इमीडिएटली FIR होनी चाहिए सी। कुछ अजिहा कहना है आम आदमी पार्टी के सबका भाईवाल लोक इंसाफ पार्टी के प्रधान सिमरजीत सिंह बैंस का। उन्होंने तो कहना है कि जेकर बादलों से कार्रवाई ना हुई तो कांग्रेस भी बेअदबी के बराबर की जिम्मेवार होगी। अज हुकूमत कांग्रेस पार्टी की है, अज कांग्रेस भी उन्नी जिम्मेवार है। अज कांग्रेस भी इस जिम्मेवारी तो भज नहीं सकती, क्योंकि कांग्रेस की हुकूमत ने आदि सार जस्टिस रणजीत सिंह कमीशन बनाता, तो उस कमीशन की रिपोर्ट के उत्ते कार्रवाई ना करे। सो जिथे अकाली दल की सरकार गुनाहगार हैगी, दोषी हैगी, उत्थे नाल दी नाल समय की होने वाली कांग्रेस हुकूमत भी बच नहीं सकेगी। सो इस करके असी ਆਲ ਪਾਰਟੀ ਮੀਟਿੰਗ ਉਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਇਕੱਠੇ ਕਰਕੇ ਇਸ ਅੰਦੋਲਨ ਨੂੰ ਹੋਰ ਤੇਜ਼ ਕਰਾਂ। ਦਰਅਸਲ ਪੰਜਾਬ ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਦੇ ਸੈਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਜਸਟਿਸ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਕਮਿਸ਼ਨ ਦੀ ਰਿਪੋਰਟ ਪੇਸ਼ ਹੋਈ ਸੀ, ਉਸ ਵਿੱਚ ਸਾਰੇ ਬੁਲਾਰਿਆਂ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਨੇ ਸੰਬੋਧਿਤ ਕੀਤਾ ਸੀ। ਅਤੇ ਆਪਣੇ ਸੰਬੋਧਨ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਐਲਾਨ ਕੀਤਾ ਸੀ ਕਿ ਇਸ ਜਾਂਚ ਤੋਂ ਬਾਅਦ, ਇਸ ਕਮਿਸ਼ਨ ਦੀ ਰਿਪੋਰਟ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੁਣ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਇੱਕ SIT ਬਣਾਏਗੀ ਅਤੇ ਉਹ SIT ਇਹ ਸਾਰੇ ਮਸਲੇ ਦੀ ਜਾਂਚ ਕਰੇਗੀ ਅਤੇ ਦੋਸ਼ੀਆਂ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਾਰਵਾਈ ਕੀਤੀ ਜਾਏਗੀ। ਹੁਣ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਨੇ ਇੱਕ SIT ਦਾ ਗਠਨ ਕਰ ਦਿੱਤਾ ਹੈ, ਜੋ ਕਿ ਪ੍ਰਮੋਦ ਕੁਮਾਰ ਦੀ ਅਗਵਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਬਣਾਈ ਗਈ ਹੈ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਕਈ ਹੋਰ ਵੀ ਸੀਨੀਅਰ ਅਫਸਰਾਂ ਨੂੰ ਸ਼ਾਮਲ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ। ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਇਸ ਸੀਟ ਤੋਂ ਕਾਫੀ ਉਮੀਦਾਂ ਨੇ, ਪਰ ਵਿਰੋਧੀ ਪਾਰਟੀਆਂ ਇਸ ਤੋਂ ਖੁਸ਼ ਦਿਖਾਈ ਨਹੀਂ ਦੇ ਰਹੀਆਂ। ਵਿਰੋਧੀ ਪਾਰਟੀਆਂ ਦਾ ਤਾਂ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ SIT ਬਣਾ ਕੇ ਇਸ ਮਾਮਲੇ ਨੂੰ ਲਟਕਾਇਆ ਗਿਆ ਅਤੇ ਇਸ ਤੇ ਹੋਰ ਸਮਾਂ ਲੰਘਾਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਪਰ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਦੋਸ਼ੀਆਂ ਤੇ ਜਲਦ ਤੋਂ ਜਲਦ ਕਾਰਵਾਈ ਕਰਨ ਦੇ ਲਈ SIT ਬਣਾਈ ਗਈ ਹੈ। ਪਰ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਥੇ ਦੱਸ ਦੇਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਮੰਗ ਕੀਤੀ ਗਈ ਸੀ ਕਿ SIT ਬਣਾਈ ਜਾਵੇ, ਪਰ ਟਾਈਮ ਬਾਉਂਡ ਸਮਾਂ ਬੱਧ SIT ਬਣਾਈ ਜਾਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਦੱਸਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਕਿ ਕਦੋਂ ਤੱਕ ਇਹ SIT ਆਪਣੀ ਰਿਪੋਰਟ ਦੇਗੀ ਅਤੇ ਕਦੋਂ ਤੱਕ ਦੋਸ਼ੀਆਂ ਤੇ ਕਾਰਵਾਈ ਹੋਏਗੀ, ਪਰ ਅਜਿਹਾ ਕੁਝ ਵੀ ਹੁੰਦਾ ਦਿਖਾਈ ਨਹੀਂ ਦੇ ਰਿਹਾ। SIT ਤਾਂ ਬਣਾਈ ਗਈ ਹੈ, ਪਰ ਟਾਈਮ ਦਾ ਐਲਾਨ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਗਿਆ ਕਿ ਕਿੰਨੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ SIT ਆਪਣੀ ਜਾਂਚ ਪੂਰੀ ਕਰੇਗੀ ਅਤੇ ਕਿੰਨੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਉਸ ਜਾਂਚ ਤੇ ਕਾਰਵਾਈ ਹੋਏਗੀ। ਅਜਿਹਾ ਕੁਝ ਵੀ ਅਜੇ ਤੱਕ ਸਰਕਾਰ ਨੇ ਸਾਫ਼ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਹੈ। ਇਸੇ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਵਿਰੋਧੀ ਪਾਰਟੀਆਂ ਸਰਕਾਰ ਦੀ ਇਸ SIT ਤੋਂ ਨਾ ਖੁਸ਼ ਦਿਖਾਈ ਦੇ ਰਹੀਆਂ ਨੇ, ਪਰ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਇਸ ਸਭ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਖੁਸ਼ ਦਿਖਾਈ ਦੇ ਰਿਹਾ, ਕਿਉਂਕਿ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਜੋ ਜਸਟਿਸ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਨਾਂ ਦਾ ਕਮਿਸ਼ਨ ਬਣਾਇਆ ਗਿਆ ਸੀ, ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਸਿੰਘ ਬਾਦਲ, ਸੁਖਬੀਰ ਸਿੰਘ ਬਾਦਲ ਜਾਂ ਫਿਰ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੇ ਕਿਸੇ ਵੀ ਲੀਡਰ ਦਾ ਨਾਂ ਸਿੱਧੇ ਤੌਰ ਤੇ ਨਹੀਂ ਆਇਆ ਸੀ। ਅਤੇ ਹੁਣ ਵੀ ਜੋ SIT ਬਣਾਈ ਗਈ ਹੈ ਉਸ ਦੀ ਕੋਈ ਵੀ ਸਮਾਂ
सीमा नहीं रखी गई है। इस तों बाद श्रोमणी अकाली दल नूं वी इह पता है कि जेकर कोई समाबद्ध जांच नहीं होएगी तां जांच अगे दी अगे लटक सकदी है अते श्रोमणी अकाली दल नूं इस नाल सुख दा सा आ सकदा है। पर श्रोमणी अकाली दल ने पंजाब दे विच पोल खोल रैलियां करनियां शुरू कर दित्तियां ने जिस दे विच इस कमिशन दीआं पोलां वी हुण श्रोमणी अकाली दल दे लीडर खोलदे दिखाई दिंदे ने। पर इत्थे इक सवाल हुण असीं तुहाडे तों पंजाब दे लोकां तों पुछ लैणा चाहुंदे आ कि इस SIT दी समाबद्ध जांच ना करके समां ना दस के की कैप्टन अमरिंदर सिंह ने इस जांच नूं लमकाउण दा काम कीता है, इस बारे तुहाडी की राय है इस वीडियो ते कमेंट करके अपनी राय जरूर दिओ। जेकर तुसीं द पंजाब टीवी नूं यूट्यूब ते अजे तक सबसक्राइब नहीं किया तो इस नूं हुणे सबसक्राइब कर लो। जेकर तुसीं इह वीडियो फेसबुक ते देख रहे हो तो फेसबुक ते साडा पेज लाइक कर लो। मैं जज सिंह चाहल अगली बार फिर हाजिर होवांगा, तुसीं इसे तरह ही देखते रहो द पंजाब टीवी, हर खबर दा सच। नहीं नहीं नहीं, ऐसा नहीं है कि उनको ये भरोसा करना चाहिए कि कैप्टन अमरिंदर सिंह जी ने पंजाब विधानसभा के अंदर ये भरोसा दिया है। और कैप्टन अमरिंदर सिंह उससे भी ज़्यादा दुखी हैं कि गुरु ग्रंथ साहब का अपमान हुआ हो, और आप सोचते हैं कि कैप्टन अमरिंदर सिंह की सरकार और वो खुद तमाशा देखेंगे। वो दोषियों तक जितनी जल्दी हो सकेगा वो पहुंचेंगे, और मैं चाहूँगा कि वो भरोसा रखें, उनको ये गलतफहमियों में नहीं रहना चाहिए। ये कुछ विरोधी गलतफहमियाँ फैला रहे हैं, जांच को प्रभावित करने की कोशिश कर रहे हैं, और लोगों को भरोसा है कि कैप्टन अमरिंदर सिंह मैन ऑफ द कमिटमेंट है, वो जो कहेंगे वो करेंगे। जैसे कहते ना कि धृतराष्ट्र कोई अंधा तो नहीं था, सिर्फ आंखें ही बंद कर ली थी पुत्र मोमक, अनदेखा कर दिया था दुर्योधन दुशासन के हर अपराध को, और विक्रम सिंह मजीठिया और सुखबीर बादल के हर अपराध के ऊपर उन्होंने आंखें बंद की बादल साहब ने, और उनके हर दोष को माफ करने की कोशिश की। यही कारण है कि आज बादल साहब के करैक्टर के ऊपर भी उंगल आ रही है, पता चल रहा है कि उनका करैक्टर क्या है। जदों माड़े दिन आते हैं ना तो फिर ऊट से बैठे बंदे नूं कुत्ता वड़ जांदा। अज वो गल अकाली दल ते टुकदी है, अज ये गल जिहड़ी पूरी अकाली दल ते टुकदी है। दसो तुहाडी सरकार मुख्यमंत्री प्यो ते डिप्टी मुख्यमंत्री गृहमंत्री पुत, ते तुहाडी सरकार मुख्यमंत्री डिप्टी मुख्यमंत्री गृहमंत्री दे हुंदिआं गुरु ग्रंथ साहब दा निरादर, बैबल कलां गोलीकांड, कोटपुरा गोलीकांड, बरगाड़ी गुरु ग्रंथ साहब निरादर ते कहिंदे रैली करनी आ उत्थे जाके। मेरा ख्याल आ हजे लोकां ने जुत्तियां घट मारियां ने, इन्हां 60 तों 14 आ गए, 13 आ गए 60 तों, हजे होर छित्तर खाण दे इन्हां दे लक्षण इन्हां गल्लां तों प्रतीत हो रहे आ। ते बैंस साहब जिहड़ा चीमा कोट जिहड़ा हैगा उह MLA जिहड़े ने ਉਹ ਕੇਜਰੀਵਾਲ ਅਤੇ ਮਨੀਸ਼ ਸਿਸੋਦੀਆ ਨਾਲ ਮੀਟਿੰਗ ਕਰਕੇ ਆਏ ਨੇ, ਕਹਿ ਰਹੇ ਗੁੱਟ ਨੂੰ ਨਾਲ ਲਿੱਤਾ ਜਾਵੇ। ਸੋ ਮੈਂ ਇਹ ਗੱਲ ਕਹੂੰਗਾ ਕਿ ਇਹ ਚੰਗੀ ਗੱਲ ਹੈਗੀ ਆ ਜੇ ਉਹ ਜਾ ਕੇ ਇਸ ਗੱਲ ਲਈ ਕੇਜਰੀਵਾਲ ਸਿਸੋਦੀਆ ਨੂੰ ਕਹਿ ਕੇ ਆਇਆ ਵੀ ਭਾਈ ਪੰਜਾਬ ਦੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਆਵਾਜ਼ ਹੈ ਖਲਕ ਨਗਾੜਾ ਹੈ ਖੁਦਾ, ਪੰਜਾਬ ਦੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਖਹਿਰਾ ਦਾ ਨਾਲ ਜਿੰਨੇ MLA ਸਾਹਿਬਾਨ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਹੈਗੇ, ਅੱਜ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਗੱਲ ਤਸਲੀਮ ਕਰ ਲਈ ਆ। ਸਵੇਰ ਦਾ ਭੁੱਲਿਆ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਵਾਪਸ ਘਰ ਆ ਜੇ ਤਾਂ ਭੁੱਲਿਆ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ, ਪਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਆਵਾਮ ਦੀ ਗੱਲ ਮੰਨਣੀ ਪਏਗੀ। ਕੇਜਰੀਵਾਲ ਹੋਵੇ, ਸਿਸੋਦੀਆ ਹੋਵੇ, ਕੋਈ ਹੋਵੇ, ਪੰਜਾਬੀ ਕਦੇ ਕਿਸੇ ਦੀ ਗੁਲਾਮੀ ਕਬੂਲ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, ਕਿਸੇ ਦੀ ਤਾਨਾਸ਼ਾਹੀ ਕਬੂਲ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਸੋ ਅੱਜ ਸੁਖਪਾਲ ਖਹਿਰਾ ਦੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜ਼ਰੂਰਤ ਪਈ ਆ, ਸੁਖਪਾਲ ਖਹਿਰਾ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ, ਸੱਚਾਈ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਪਈ ਆ, ਪੰਜਾਬ ਦੇ ਆਵਾਮ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਦੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜ਼ਰੂਰਤ ਪਈ ਆ ਕਿ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਸਾਡਾ ਕੁਛ ਵੀ ਨਹੀਂ। ਸੋ ਇਸ ਕਰਕੇ ਇਹ ਗੱਲ ਜਿਹੜੀ ਆ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਲੀਡਰਾਂ ਤੋਂ ਤੁਸੀਂ ਪੁੱਛੋ ਤਾਂ ਬਿਹਤਰ ਹੋਏਗਾ। ਅਤੇ ਬਠਿੰਡੇ ਦੇ ਵਿੱਚ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਜਿਹੜਾ ਉਮੀਦਵਾਰ ਸੀ ਉਹਨੂੰ ਗੋਲੀ ਮਾਰ ਕੇ ਉਹਦੀ ਹੱਤਿਆ ਕਰ ਦਿੱਤੀ, ਲਾਅ ਐਂਡ ਆਰਡਰ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀ। ਸੋ ਪੰਜਾਬ ਦੇ ਅੰਦਰ ਲਾਅ ਐਂਡ ਆਰਡਰ, ਮੈਂ ਤਾਂ ਜਦੋਂ ਮਿਊਂਸਪਲ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਇਲੈਕਸ਼ਨਾਂ ਹੋਈਆਂ ਉਦੋਂ ਵੀ ਪ੍ਰੈਸ ਸਟੇਟਮੈਂਟ ਦਿੱਤਾ ਸੀ ਵੀ ਇਹ ਸਮੇਂ ਦੀਆਂ ਹਕੂਮਤਾਂ ਨੂੰ, ਚਾਹੇ ਉਹ ਕਾਂਗਰਸ ਦੀ ਸਰਕਾਰ ਆ ਚਾਹੇ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੀ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪੰਚਾਇਤੀ ਐਕਟ ਅਤੇ ਮਿਊਂਸਪਲ ਐਕਟ ਦੇ ਵਿੱਚ ਸੋਧ ਕਰ ਲੈਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਇਹ ਇਲੈਕਸ਼ਨਾਂ ਕਰਾਉਣੀ ਨਾ ਗੁੰਡਾਗਰਦੀ ਕਰਕੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਧੱਕੇਸ਼ਾਹੀ ਦੇ ਨਾਲ ਆਪਣੇ ਸਰਪੰਚ, ਬਲਾਕ ਸਮਿਤੀਆਂ ਦੇ, ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਪ੍ਰੀਸ਼ਦਾਂ ਦੇ ਮੈਂਬਰ, ਕੌਂਸਲਰ ਧੱਕੇ ਨਾਲ ਬਣਾਉਣੇ ਆ, ਅਤੇ ਫਿਰ ਇਹ ਸੋਧ ਕਰ ਲੈਣ, ਅਮੈਂਡਮੈਂਟ ਕਰ ਲੈਣ, ਸੋਧ ਕਰਕੇ ਨੋਮੀਨੇਟ ਕਰ ਦਿਆ ਕਰਨ ਜਿਹੜੀ ਪਾਰਟੀ ਦੀ ਸਰਕਾਰ ਆ। ਵੀ ਕਿਉਂ ਵੰਡੀਆਂ ਪਾਉਂਦੇ ਆ, ਦੇਖਿਆ ਇੱਕ MLA ਨੂੰ ਸ਼ਰਮ ਆਉਣੀ ਚਾਹੀਦੀ ਆ, ਵੀਡੀਓ ਵਾਇਰਲ ਹੋਇਆ, ਕਿੱਡੇ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਇਹ ਧਰਤੀ ਦੇ ਰੱਬ ਸਮਝਣ ਲੱਗੇ ਹੋਏ ਆ, ਵੀਡੀਓ ਵਾਇਰਲ ਹੋਇਆ ਵੀ ਅਸੀਂ ਧੱਕੇ ਦੇ ਨਾਲ ਆਪਣੇ ਸਰਪੰਚ ਜਿਤਾਵਾਂਗੇ, ਧੱਕੇ ਦੇ ਨਾਲ ਬਲਾਕ ਸਮਿਤੀਆਂ ਦੇ, ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਪ੍ਰੀਸ਼ਦ ਦੇ ਮੈਂਬਰ ਜਿਤਾਵਾਂਗੇ। ਸੋ ਪੰਜਾਬ ਦੇ ਅੰਦਰ ਅੱਜ ਲਾਅ ਐਂਡ ਆਰਡਰ ਦਾ ਬੁਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਜਨਾਜ਼ਾ ਨਿਕਲ ਰਿਹਾ। ਮੈਂ ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਦੇਖਿਆ ਕਿ ਪੁਲਿਸ ਨੇ ਇਸ ਇਲੈਕਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸੇ ਦੇ ਵੈਪਨ ਜਮ੍ਹਾਂ ਨਹੀਂ ਕਰਾਏ, ਪੁਲਿਸ ਦੁਆਰਾ ਵੈਪਨ ਜਮ੍ਹਾਂ ਨਾ ਕਰਾਉਣਾ ਸਰਕਾਰ ਦੀ ਮਨਸ਼ਾ ਸਾਫ਼ ਤੌਰ 'ਤੇ
झलकती नज़र आ रही है ते पंजाब दा चोन कमिशन सरकार दा हथ ठोका बनया होया चोन कमिशन दी अपने आप दे विच कोई अहमियत नहीं कोई पावर नहीं जो सरकार कहती है ते झाड़ू बरदार बन के सरकार दा हुकम मनन लगे हुए सो ये चोणा नहीं मैज लोगों के अंदर समाजिक एकता जी लोगों की हैगी तोड़न वास्ते लॉ एंड आर्डर पूरी तरह गुंडागर्द लोग अपने हाथों से ले फिर रहे।